राम, आज मैं थाने एक बात बताऊं। देखो, अपनो मेन दरवाजो रहे छे ना, मेन गेट के ऊपर इसी तस्वीर बनाओ और हमेशा खुशी रहो। तो देखो, मंगल भार्यो रहे छे ना, जो मेन गेट से जुड़्यो रहे छे, मंगल ग्रह इससे जुड़्यो रहे छे। तो बस जो भी कुछ है, जो अपनो मेन गेट पर है, तो मेन गेट पर के रहनो चाहिए? एक तो बहुत ही सुंदर है कलश की अतखाम सुंदर सो कलश मंडवा दियो, कोई एक चिन्ह सात या को करवा दियो, तो मैं चार बिंदी लगवा दियो। और काचवा की, कोई हिरण की, कोई घोड़ा की, हाथी की, अइया की फोटो लगावा करो। ये डरावनी भूता की, कोई डाकणा की, अनकी फोटो लगावा से भूत दंत आचा काऊ से, तो ऐसे शुभ ना रहे। तो थम अइया करबो करो, सारो काम सही सही हुए। कोई त्रिशूल टांग दो, कोई गणेश जी महाराज की फोटो लगा दो, पूरा पैसा लगाओ मकाना में, और फिर पीछे डराया डराया सपना में कोई डरपबा लग जाए, तो भूत दंत की फोटो तो कदी भी मत लगावा करो भूल के भी। और या बात हमेशा ध्यान रखो, हमेशा कोई चिन्ह बनाओ तो सुंदर चिन्ह बनाओ। चिन्ह बनाओ तो वह काम आवे, कोई शुभ रहे, कोई लक्ष्मी को भान हो, कोई गणेश जी को भान हो, कोई शंकर भगवान को, इसी चीज लगाओ, अक वा अपने काम करे का कोई फायदो करे।